ठीक करो बाकी कटाछ में मिठास चाहिए जे कहनिहारो गए कहनिहारो के निमन लगे सुननिहारो के निमन लगे आज एक कहत ओकरो निमन लगे लागे लागे तो सारी अश्लील बात सिखैले बड़ा लइकन के बोले के आई होता था एगो निमन शब्द नहीं खो बोलो भाई कहता लोग मोबाइल हक देला तब लो ना मोबाइल हो गेला हदे बड़ा लो भाई तू लोग के मोबाइलो के ना छोड़ बोलो मोबाइल खाला के हो गई सभ्यता संस्कृति सीखे के बाद अति नहीं करे कोनो चीज में कहत रहो लइका हो जाओ बढ़िया बात हो कि लइका हो के लंगड़ हो जाओ दुख हो हतना मौग हो जाओ कले श्री राम हो रे लइका लंगड़े होखे हां हमारा नियर इंजीनियर होखे डॉक्टर होखे बेसगदियों में अपन पहचान 30 साल से बनौले होखे तो लंगड़ो लइका निमन हो आ निमन नहीं लइका रहो सही धज के हरि राम हो राम बस गलती करने चाचा बंस नहीं बन बाकी सावरी हो डरना डरना अरना एक बार भूपति मन माही भय गलानी मोरे सुतनाही गुरु गृह गए तुरत मही पाला चरण लागी करी विनय विशाला निज दुख सुख सब गुरु सुनायु आ कही वशिष्ठ बहु विधि समझाऊ धरहु धीर होई हैं सुतचारी त्रिभुवन विदित भगत भय। अब श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा पुत्र काम शुभ जग करावा भक्ति सहित मुनि आहुति दिन है प्रकटे अग्नि चरु कर लीने कल के राजा हिले जा रानी लो में बांट रहे वो ये था जोगी अब तक जो पहुंचल बड़े दशरथ जी कल के बड़ को है ने आवो कितना उम्र होत रहे दशरथ जी के 59,993 वर्ष अकॉर्डिंग टू वाल्मीकि रामायण तुलसीदास जी ने लिख ले वाल्मीकि जी लिख ले उम्र तो ज्यादा हो गई बा बाकी मेरी बाबा जी के प्रसाद फेल ना मारी अरे खाई लो खिलिया ए बड़ कोरा खाई लो खिलिया ए बड़ कोरा नहीं खाला तू छोटकोरा नहीं खाला बड़कोरा नहीं खाला तू छोटकोरा नहीं खाला खाई लो खिलिया ए मधुकोरा नहीं आधा कौशल्या के आधा में पुण्य आधा कह के कई के फेर बच रहे ताना में से दू भाग भइल बा सुमिंत्रा के दिया एमे अलगो प्रसंग आवेला एगो चिल्होर ले कोड़ गेल कोई गो दात कथा बाड़ी बाकी एही विधि गर्भ सहित सब नारी एगो विधि घटावल जाला तो ई विधि घटावल गेल प्रभु सब विचार करी पढ़ल लिखल लोग घरे हो गेल बा जौन मुंह में खाइल जाई तो नौतरी में जाई पची निकल जाई आ लइका रहला अंग्रेजी में यूटेरस कहल जाला हिंदी में गर्भाशय कहल जाला भोजपुरी में बच्चादानी जी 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 तो लइका रहे के रास्ता दोसर बा प्रभु के लीला देखी खाई लो मुंह में खीर आ गर्भ हो गेले ही विधि गर्भ सहित सब नारी अब समय आवता देवता लोग इंतजार में लागल बा जे कब प्रभु के अवतार होई बाकी एको मास बीतले जे आ 2 मास औरी जे 3 मास औरी जे 4 मास ललना एकदम राइट कोई 4 महीना लायक बनौले भी राइट एकदम औ गोडाता अरे होला दरद कोनो कोन लइका तान देल सदे बड़ाई को 4 महीना लायक बनौलू हो
एक और माने अनुभव बका अरे पहले के रोल तो करबे न करेली हां एगो इको न चने बिया हाय ओकरा होइए नहीं लो होइए नहीं खाऊंगा देखनी गड़िया में गमछी ना ये बबुआ मुफलर लगा के हाय आई गरी खोजे जाए के बा ए गरी तो अपने रुआ वाला मिलत है यही बुआ नु लो वाह यही में गावत रख जय दादा कहा था दीपावली के गोलका पड़ाका होई हां और ये टोम्बो मब्बी के दमड़िया पर सीतारा जी बोल जाए थोड़ा के गो हम गाना बजावता लोग की रखले बाड़ू पाव भर हां हलचल जी बजावला हनु रिमझिमे पर बजावला हो कि रखले बाड़ू पाव भर हिलावता रो गाँव हमरा पो काहे बाबू ता लोग के पाव भर से वजन नहीं के बुझा लो का चाहता लो गांव में खोजो लोग को बड़ा लोग 3-4 साल से तो ई तोरी भाला हो त एक मास बीतले जे 2 मास औरी दे 3 मास औरी दे 4 मास हे ललना ए ललना बचवा के आई जब बारिश शरीर अरे तनिका भारी भइली ए ललना बचवा के आई जब बारिश शरीर अरे तनिका भारी भइले समय बीते लागो 5 मास बीतले जे 6 मास औरी जे 7 मास औरी जे 8 मास हे ललना जब रोले करता रू 9 महीना ले बेर आइल बा हां होई लगा लो होई लगाओ हो कि अब तब भइल आधे आधे रोल करता रू रह जब बेर आवे दो को ए ललना अनौआ में कहिया कमड़ा फूलला गोल पेटवर ढेर फूलला गोल भगवान के अवतार लबे के बेरा हो गई बा केहू केहू को अभी 12 महीना को होता बाकी हमने के 9 महीना पर गवाला सब काम जैसे बिया है भगवान के गवाता तो पहले कौन गीत भइल हो केहू देखले बा ना रामायण में लिखल बा हमने के यहाँ गवाता तो गाँव ले जा ऐसे कि परंपरा से तो सुनता होता सब है देवता लोग विमान पर चढ़ के इंतजार करता है तो कहिया नौमित धी मधुमास पुनीता शुक्ल पक्ष अभिजीत हरिप्रीता कौना बेरा मध्य दिवस अति शीतन घामा पावन काल लोक विश्रामा दोपहरिया दिन भई रहे मध्य दिवस अब भगवान लड़का रूप में नहीं स्वयं नारायण विष्णु जी अपना माई के सोझा चतुर्भुजी रूप लेके गद्दा शंख चक्र ले आइल बड़े लेकिन अब वो एक खातिर हम तार तपस्या नहीं कैले पूर्व जन्म में तो 2 काम तुरंत करो पहला काम कि बालक बन जा दूसरा काम हमरा पर ऐसा माया कर दो कि हम तरह कहियो नारायण विष्णु जनबे ना करी हम तरह के अपन बबुआ जानी अपन ममता लुटाई अपना के माता बुझी तरह के बेटा बुझी एवं मस्तु कहे के आ भगवान हलुका रूप धले लइका के तो भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी हर्षित मातारी मुनि मनहारी अद्भुत रूप तो कौन रूप रहे उहे नारायण विष्णु के लइका बन के लगले रूए तू तो रोल में इनको के दबा दिले तो गर्भ के रोल कैली हो तू जितना बढ़िया रोल हो बुझाइले कि तुरंत धरती पर आइल बड़ा अभी चदरो नहीं थे कचाई नारू नहीं के कटाई बाकी ए जाले तो रामायण चौपाई रहलो अब पारंपरिक में चलो लइकवा होके के पहले देखी लइका कोई किस्म के होले सो भगवान के क्वेश्चन रहनु तो सभे जानता ए घरी एक हो लइका जैसे हुए बैठल बड़े हो दे कबो अस्थिर नहीं खन हम तब से देखता नहीं एने खोद तारे कोनो लइका कबो एने खोद तारे पूछी काहे ई गांव के दोस्त बा ना लइका के पापा के दोस्त बा लइका में दोस्त बा ना जी
लड़का के मम्मी में कैसे पेट में लड़का रहे सत सेव संतरा अंगूर खोसी मुर्गा मछली जौन मन कर तौन मांगली ले के लड़का के लार ना चुई वही में कहा जानी बनल बालू बोले कोई काय टिंको के पापा होदे हो गइल बा बाजारे पर रहत तनी केकरा ना ले ले अब केकरा खइले बड़ी लड़का अस्थिर रही एनो सिंठा बढ़ावते रही चिन्हाम ना के हो दू जने वाला लेके बस दर्द होला तो पहले नॉर्मल लड़का होत रहे 2 दिन महतारी लो छटपटाई तो धगरीन बोलावल जाई बाबा धगरी नहीं है आया के पीठ उठ सहलाई है नेगली है तो नॉर्मल लड़का होई ये घड़ी नॉर्मल होता डॉक्टरी में लेके तनी भर दर्द भइल तले चल दलारी बाप रे बाप बहुत दर्द होता है लेके गइल संद निमर रोड बा हॉस्पिटल पहुंचला तो डॉक्टर चिरचार के ऑपरेशन कर दे लो अब पहले रोड तो रहे ना खटिया पर लाद के जाइल जा रोडो रहे तो डांडर पर खाल रहे धनिक जे रहे ओकरा के ट्रैक्टर रहे ओहो बिना स्प्रिंग के टाली तबीयत खराब होको मेहरारू के टाली पर लाद देहलो आ तारा दरौली से मैरवा जाए के बा इतना सुंदर रोड रहे अरे राम कि अभी बावना पहुंचल बड़ा तो ताह कुदैले बा कि लइका छलक के बहरी आ गेल कहां पहले नैहर में ससुरा में कहीं होके तो नॉर्मल होके घरी ऑपरेशन पर 80% होता तो गावे लालो कि मुअनी दादा मुअनी रहो बबुआ के पापा बने धर्मेंद्र जी अच्छा छोट भाई हमने के बाबा बराबरी के बड़ा चाहे बड़ भैया तो एगो लड़का भइले बा ओकर खुशी मनाओ जाए न पता हो जा तोरा दूसर का फिर में लग जाता का शहर मंगल पर बहुत बहुत पुरस्कार धर्मेंद्र भाई के भगवान करस लइका पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर आईएएस अफसर बनस 500 हमरो के देहनी जुलियो के देहनी हर एक दल लोग के दे रहा माय लेबर लोग के गावे लालू कि मुअनी दादा मुअनी आ करी होया के दर्द से मुअनी दादा मुअनी करी होया के दर्द से तू एसपीओ हो खबर डीएमओ हो खबर आ मेहरारू के दौरत 12 बजे रात में जा गइल बा आदमी जनजस बैठ के केने भाई ई नहीं तो मत रही ने छटकल बा हो जाई रे जननी रोवतारी का बोला ऐसे गोत्रनी है जी मच्छरदानी में ना सुतो रवा कहा माननी हो तन की मजा खातिर 9 महीना के साजा हो मेरा साजा बुझाता सोई सोई की चतुर लुतु बोल के भी ऐसा करो हम नहीं को अब सैया के सजिया ना चढ़ो मुअनी दादा मुअनी करी होया के दर्द ले मुअनी दादा मुअनी करी होया के दर्द ले मर्दो लो में मर्दा मर्दे को होला जाई मेहरारू डॉक्टर के बड़ी छटपटा था बाप बस ना पहुंची हम मर्दा आ रहे हैं डॉक्टर साहब डॉक्टर पैसा लगेगा उतना हम देंगे ठीक से इलाज कीजिए कहा को होला लो दब दब तो मेहरारू गेल भी ऑपरेशन थिएटर में और नर्स से बतियावत रहे आज का होई का जाई कोनो तय नखे बहिन जी सिस्टर गेटवा पर खड़ा रहे है बैठबो ना करी है आ मेहरारू ने एक पर चिराई बेनु अरे भाई भाई बहरे छपता ई गोधन बाबा हमर में आ जावी दादा मरद के मौत बबुआ रहो बबुआ के मामा नहीं खन आई मम्मा धर्मेंद्र बाबू बबुआ के मामा कहाँ बनी चल गई हाँ चल गए मान ले घरों तो पहरा करे के बाद मामा भी दो किस्म के होले कैसन कैसन एगो मर्द माँ बड़े सोहर कढ़ावत कहबो कि माल लेके हैं हाइला हाइला भगिना भाई बोला के हैं भगिना भइल बा मामा हैं आए कहो गो मौगा मामा होला लो कोना बैठे हैं सो एकदम आड़ा चुप के लगे सब लो ले अलग
हरे मन हरे जा सुनतनी रहो काजी सुनतनी गोनैया जमत नहीं खाए तो कहले जमत नहीं खाए जा पैसा दो तो वही जैसे बतियाई हैं काहे के पैसा दे काहे के ई मोर दे तारा भगना भइल बा तारा खुशी नहीं खाए कहले चुप रह एमे खुशी के कौन बा कौन दीदी नयर लस्सी हाय हाय पहुनवा टाइटर लई तो कन्फर्म रह सवेरे सवेरे उठिया नु तो कहे कि आंखिए लाग गइल हो न तो गर्दा के नहीं छोड़ा दे रही हम ये कुल आ तले लइका भइल बा तो महतारी के पीरा होला 9 महीना गर्भ में मोटरी बना के धोत तरी हमरा रहुआ 25 ग्राम पथरी होई त पेट में नु तो लाद हिले लागता जे कब हम ऑपरेशन करवा दी अब महतारी क्वेश्चन भी 3 किलो मोटरी धोतिया था हमने के जन्म लेता नहीं जा आ तब बड़ भइला पर हमने के रहन स्वभाव देखो तनी मेहरारू एक बिर खोंक देतिया खाली अरे बाप रे बाप नया बीमारी चलल अब कोरोना फिर शुरू होल बा खाई दादी चलो चेक करा दी चलो सिरप के आ माई बैठ के ए बाबू एगो सिरप ले लई हो पैसा है घरी नहीं खे तुलसी जी काढ़ा पी ठीक हो जाए जन्नी इहे बदलाव भइल बा बाकी कतनो दर्द में रहिलो एक दुगो लड़की बाड़ी स लड़का के श्रद्धा बाकी लड़का हो जाई आ देखो तारीख लड़का के लड़की भेटा गेल त फिर बोले आ लड़का हो गेल तो सारा पीड़ा खत्म अब बताइए हमनी के मरद जाती लड़का भइल बा दूरा पर मोछ दियरखा बना के बैठ जेता जाए भाई आवा दू पेकले ल मंगोले बनी फ्रूटी कौना खुशी में बेटा भइल बा बेटा त इहे 9 महीना लूट ले लो गलती ना नु कहे लालू कि अब हरदी सोठ हम पिया हमलवा त भइला ले जियो जियो नी दादा जियो नी हरिलवा त भइला ले जियो नी दादा जियो नी हरिलवा त भइला ले जियो नी एक मिनट चुटकुला को कॉलर ले हां कछिया ला हतना गंदा तारा ना चाहता लो करिया बू पैसन कछिया तारा मारे हम खड़ा होकर नहीं खिगाओ कि तू आके पाइटो खींच सकता रह धीरे से तारा मारे हम खड़ा होकर नहीं खिगाओ हमरा एक कहले है भैया कछिया किन्नी माचो कंपनी के ना बेंचो तरी कहले हनु कि सेकुड़ गिरे कछिवा तो हम लेके बिक देन मुंह पर रे कौन उपाय बता कहलस कि जना सरप्पा में धोले बने कछिवा ओही में अपन इंजन धो दी कहले मने वो नाम मदर ए बबुआ देखा देखी हो गइले वही दुकान में तो नया पर धनिक भइले पर बुझाला न कि फलनिया से महंगे किन ली लपटे कहले कितना को अभियंता भेले गेल बड़े के तो 200 के कहले ओकरा दोबरी रेट के दिखाओ माचो ना ले ना बेंचो भी ना तो हली अभी नो एल बेटचो कंपनी को ले जाइए बेटचो ली है दे दी नया कंपनी है और रबड़ नियर सिकुड़े फूले हारा के जिंस बना होला तनाइयो जाओ कहले कि हो काम इतना दाम बा कर 350 बाप लई ला रख दो इतना महंगा देला बड़ा कर गारंटी काबा गारंटी दुकानदार को उसकी गारंटी हो बहनी के बेरा बहनी बिगड़बो का बाकी जादो जी रहले दुकानदार पहले ले जा गारंटी ना रहेला त हम फेरियो दे बहनी बिगड़बो हम फेर दे दे बाप अब कहले कि हम फेरियो दे कहले कि फेरबा काहे खाती त कुछ वारंटी दो गारंटी नहीं खदे तो वारंटी बा कर कुछ कहलस कि जी पहन ले कछिया आ 3 महला छत पर चढ़ जाए ऊपर छत पर और ऊपर से धड़ाम दे कूद जाई हो कछिया ना फटी इहे त गारंटी बा इहे हेनियो कोई हेनियो इहे गारंटी बा एगो और बा मैं कि ना कहब भविष्यवाणी आला देखी कोई किस्म के सोहर मंगल होल एगो नटीनो लोग आवेला
नटिन लो बाबा हदे बोले लिसनु हाय ए मलकिनी लुगा खोलो गधा खाली कचौड़ी देलू हो फिर दरिया थरिया ना देबू जैसे हो लइका लो रियाज खेल बा कितना निमन का बहुत सुंदर बाबू दिनों में कर क्लास करतर लोका कोई पूजा तो सुखले जाता ये तो जीवन सुखले जा रहा है उ लोग आवेला उड़ावल मारे अरे उड़ावले बा बिना तेल के जहदिया उड़ावले बा बिना तेल के उड़ावले बा बिना तेल के जहदिया पटना से उड़ावला कलकत्ता में गिरावला पटना से उड़ावला कलकत्ता में गिरावला डिब्रूगढ़ में तेलवा भरवले बा डिब्रूगढ़ में तेलवा भरवले बा बिना तेल के जहरिया तले दूसर को जाने कढ़ौले बाड़ी जुगुल जोड़ी हो अरे जुगुल जोड़ी दोनों पनिया के जाली अरे जुगुल जोड़ी दोनों पनिया के जुगुल जोड़ी दोनों पनिया के जाली एक के हाथ में सोने के घड़ी लगा दूसरी का शोभे रे समडोरी पनिया के जाली जुगुला जोड़ी दोनों पनिया जोड़ी दोनों पनिया एगो सोहर हो लगा के दुल्हन के बबुआ के देख के बबुआ के पापा बाबा ईया फुआ मम्मी दीदी आपसे बतियाओ तलो कि बबुआ हमार मास्टर ना अरे हेड मास्टर होई है अनिमना कम के फास्टर होई है इलाला ना सचिन ऐसन मास्टर आप ब्लास्टर होई है निमना कम के फास्टर होई है इलाला ना सचिन ऐसन मास्टर ब्लास्टर होई है फास्टर होई है फौजी के मन करे खाए के खटाई यही से तू हतलार बा फौजी के मन करे खाए के खटाई यही से तू हतलार बा अरे यही से लावल बुखार बा झूला झूला फिर हजारों हजार बबुआ के पापा जी बेंजू बन हो गल बा अच्छा धीरे मारते बड़े धर्मेंद्र भाई हमारा पुरस्कार दिल बनी हजारों हजार रुपए के शिवजी चिता सूत में लगा बबुआ के बाबा चाचा सब कर नेग हो मम्मी फुआ सब कर नेग हो तब बबुआ के बाबा जी को होता नहीं कि बबुआ हमारे एसपी चाहे डीएम हुई है चाहे बिहार का सीएम हुई है इलाला रिलायंस कंपनी में जाके जीएम हुई है अब मोदी जैसन पीएम हुई है जीएम हुई है भारत माता का पीएम हुई है अंतिम पद हो कि बबुआ हमारे निमना कम के लायक हुई है अमिताभ नियर सुपरस्टार नायक हुई है लाला ना
ए लालना बबुआ हमार क्षेत्र के विधायक होई हैं, पवन से निमन गायक होई हैं। लालना बबुआ हमार क्षेत्र के विधायक होई हैं, पवन से निमन गायक होई हैं। अब लय में तन चले के चली लय में ते घड़ी के लय पोहपट ना बजल त फगुआ बुझेबे ना करल। पोहपट चौताल जोगीरा एगर युहनु चलल जी डोफ धोफ मोहाना ई कुलना बज मोर मोहाना है नहीं बू आओ कम हियर का कहतनी आए हाय भैया दो अजीत के एगो सीधा साधा हमें सुजीत अभी एक हफ्ता पहले बाराती गई 4 बजे से निकल गए बारात में। अच्छा महंगा जूता किनने बड़े उनका कहीं 10,000 रुपए के हां वुडलैंड के वुडलैंड वुडलैंड के जूता बढ़िया कंपनी हो। हां अब जाने कि वो बेचारू डरे खोलत महर के कोनो लेके भाग जाए बारात में। अब पेनहल ही रह गए बिहान भइले 4 बजे 24 घंटा पूरा बहरी रहल है। घरे अइले अजीत प्रोग्राम में जाए के तैयारी में बैठल रहे कुर्सी पर आ उनका लोगो दूसरा कुर्सी पे बैठ के लगले अपन जूता खोले मोजा खोले तो मोजवा खोले तो देखत रहे कि गुड़वा हमार साफ हो गइल बा। तो कहत रे भैया भैया प्रकृति के नियम कैसन बा। कैसन ए भैया 24 घंटा मोजा जूता पहनले रहनी हो तो गुड़वा उजर हो गइल। जीवन भर अंडरवियर पहनले करिया के करिए रह गए 12 मास तो साबुन लगाओ तहरो मर्दा घर नहीं के का ना जी 3 साल से राजा जी बाहर बानी। हाय 3 साल से बहल बा। बाप रे बाप तो लोमे गइल बारी मन नहीं लागत तनको मन नहीं खेलागत मन करत तनी बतियाई थी ना नंबर जाने तनी ना हमारा भी मोबाइल बट तनी मदद करी ना दिया वो अपने मोबाइल में दिया घेरा मत बन हो ना चोट से ले लो पॉइंट पर मन करता के बतियाई देखती सुनती होइते खाऊंगी खाऊंगी कोरे कोर दे दी यही हम खाऊंगी खाऊंगी शाम सुबह घंटे घंटे हेलो 1.5 लाख हुआ हो 1.5 लाख एप्पल वाला एप्पल ये कैसा नाम है 7 तीर्था चले कितना मोट बा। अरे दादा हो भी तो एगो ये नाम सुनता रू मोबाइल वाला वैसने मोबाइल के नाम निकालता रहे। एगो चाइनीज मोबाइल आइल कुछ दिन पहले हां के चोटा मोबाइल वाला हमनी के लोग कहता कि ब्यासवा को अश्लील कहे तरह से ठीक बा गाँव तक यूट्यूब वाला लो ना रही उतने दोनों सुनिलू जौन बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार जौन विधानसभा में बोहरी भीतरी वर्णन कर भैया सुनने नु कहता रहे कि सारा काम थरिया में होगा खाना है अच्छा से हाथ धोए खातिर दुआरा पर जाएंगे पता ही सब है कॉलर ले हां सारा लीला वही खातिर होता 50 लाख रुपया हैं लास्ट में आनंद के ऊपर बोहरी कर लियो अब डालो मजे नहीं हो जा सुनी ना जब मोबाइल दे देले बनी तनी अपन पुरानका डायरी में देखी ना हमार भातार के नंबर है। आए कलिया एगो फोन कइले रहे कहत रहे कि जूली के दुल्हा बोलता नहीं अच्छा नामवा नारी याद पड़ता कार हुए बताओ मर्दा का नामवा आइए रमावा हम कैसे अपन मर्द के नाम धरी हम खाटी भोजपुरिया नारी होई अपना मर्द के नाम अपना मुंह से ना धरे कौन चीज से धरेलू हाथ से मुंह से ना धरेलू ना नाम धरबे ना करेलू हाथे लिख देते वो हाँ तनी रोवा पढ़ के बताई ना जब हमार भतार के नाम आई ना तो अंगूरी रख देम। कब पता नहीं राम अवतार ना ई बाबा के नाम हो बाबा की बनहन ना ई हो बा छोटका बाबा के नाम हो रोशन ना ई ना भाई के नाम हो गणेश ई तो पापा के नाम है। हाय हाय अरे भिरगु ई हो बड़का पापा के नाम है बलीटर ई तो हमर खास पापा के नाम हो अच्छा ससुरो जी के नाम तरह में आ गइल बा हो पापा जी हम
बीरबल ई ना होबा कैसन नाम ना सेक्सी नाम हमरा जी घुरेशन हो ई है हमर राजा जी के नाम तोरा पहले ना बताओ लेकिन ते ही घुरेशन नंबरवा बोली लगाओ नंबर बोली देवरा से ए देवर बाबूआ बोला भाभी जी ना ना हमारा सलो हमारा सलो हां दी 94,400 भयभीत में भयभीत में 94,400 भयभीत में अब मोटका मोटका 5 गो नंबरवा खड़े ना रहेला हां वो जीत में लगाओ पीछे से 5 गो माने नंबर जो लंबा लंबा 1 लिखल बा 5 बेर 1 दाबे लगाओ तो टुस टुस रह दे नंबर में गैस हो गइल बा हाय लगाओ हां बोली 94,400 चुक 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 है 94,400 ठीक बाटे है चुक चुक का हो जी नीचवा जीरो दल बा कीपैड वो खोले बड़ू कीपैड खोलो खोला की पैट हां खोल देले बा पैट और जीरोवा नहीं के जीरोवा दबू न तो चुक चुक बजला अच्छा जन गोले गोले बा ठीक बा आगे बोली 95,500 पुक पुक फुक फुक 95,500 ठीक बाटे है पुक पुक का हो जी हई नहीं के दूगो जीरोवा एक में सटल लेट ई दबू न तो पुक पुक बजला लगाओ अब लग जाए टुस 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 उठाइए ना उठाइए तो पुरान का फोन का रिंगटोन बोलता रही पीली लीली हो एक जना कहतल है हुला लोगिन हुला जे तारी नंबर के हुला जे तो मने जगह नहीं सुने लोग आइल बाबे तार हुले आइल हे तारी वाला लगाओ रिंग होता उठाइए ना हेलो हेलो के बोलो तनी राजा जी ना हम महाराजा जी बोलते नहीं काहे जान राउर गोड़ छुके गोड़ लगत तनी गोड़ तो है नहीं कहते छोबे कौन सी दे कौन छोले है निमनका की सुखाल का आइए हमर सैया जी सुखल का अरे तारा में काला तो है नु हो सुखलो चीज छुएलो तो जाने आ जाता सब कहतनी एक तो फागुन के लहारा और वो गोइनी बहारा जरेला जवानी जैसे जरे गुइठा के आहारा का करो तनी रोवा का करतनी ड्यूटी आके मार पसवता नहीं ये कुल काम करो तनी ये रामावा ई का कोनी एगो रोवा साफ सुथरा बात बताई उ मौगा के संग रहो कि हमारा संग रहो कितना क्रोध में बड़ी ना रोवा बताई ओ कोरिया अजीत मौगा के संग रहो कान छेदौले बड़े कि हमारा संग रहो बोली भाई देख लो हम सही बात बताओ तनी बताई साफ हमारा सुथरा शुगर हो गइल बा 10 बरिस से हम केहू के सेवा दे नहीं की निर्दलीय क्षमा बनी क्षमा हमरा के क्षमा कर दलो हम हाथ जोड़ लेता सुनी ना भईवा ठीक से रहता नु घर अरे बाप रे बाप राउर भाई काम बखान करी फागुआ में हमरा के रात के गोइल बनी ध्यान देवे खातिर उ मौगा तो घूम घूम के पियोता रे त बिहार में फ्रूटिए नु मिलत होई ये जी चुरा के पॉकेट में लेके घरे आवता रे अजन तनी रे त अंग्रेजिया दरुइया तनी रहेला त दोसर किस्म हो धीरे धीरे चढ़ेला बे फूटी पियोता रे आई फ्रूटी मारत वहां ही देखो के सुता देता तू ये जी और ही मोटका पिचकारी लेके आवता रे अरे माई रे माई ओकर बाद कहत रे ना हमर कमर में ठेकावत रे आई रोवा जल्दी होली हो पोहपट में बाकी फगुआ के देखी पहले गवात रहे चाचा लोग के जमाना में ब्रज में हरी होरी मचाई इससे निकली नवल राधिका उससे कुंवर कन्हाई भरी फिचकारी जो मन पर मारे शोभा बरने न जाई मनेहर के मन भाई ब्रज में हरी होरी खेलत गेंद गिरे जमुना में केमर गेंद चुराई हाथ डाल अंगिया बिच निरखे एक गई दुई पाई लाल जी के चोरी लगाई ब्रज में हरी होरी सुन ले रनी लइकाई में काका लोग आवत रहे कन्हा बड़ा पीर यो बना जई है जमुना भक्तिए में होखे बाकी जैसे हमने के जिला के गुड्डू रंगीला जी आई नहीं का को बनी अरे डायमंड स्टार को हतले का गोल रहले
कि दिया बुता भूत भड़कल बाका तो बुढ़वो कबल ना जय श्री श्री 1008 राधे श्याम रसिया जी सैलून मैं कने रे तो हमर मार्केट बिगाड़ता रे तो हो गौले कि ताड़ी पी के गाड़ी के चलावता ताड़ी पी के गाड़ी के चलावता अब मोबिल भ भ भ भ एगो विप्र देवानी विष्णु ओझा जी बक्सर जिला वो के गोला रहनी कि बजरंग बली होली में मोर काम बली होली में मोर काम कैसे जरूरी नहीं है कि हम और बोलब तब वहीं ठीक होई जानला जी हमारे कब साधु होता नहीं सधुआए दलू अपना पॉइंट नहीं जाए बाकी हमारे वह था कि हम अजीत बाबू संग गागा के खबर हो जाए पहले हूं सब बोल लाना हो जाए बाबू जन्नी तले पवन सिंह के ओबे रेख उठत रहे मूछ ओहो गोले कि ओइ मजो दारू चढ़ा के संगराती के मुंह महका के हम सुत जाई हो पाछा से पाछा सुत जाई हो पाछा से पाछा से हम डाली देब हो पाछा से काछा हटा के रंगवा लंड रंग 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 ओइ लो तू हुन थथरा मत बोलो हो फोनवा के जगह पर कहत रह ले बताए ए ना चाहिए परसों के बात हो सिवान एगो थथरा बोलेला हां होटल बा स्टेनवा में हां गरम सूजी के हलवा बनल रहे अजीत के लार छुए लोग देख के हाय हाय जाता रे खतर के हलवा ठीक बा हो अले पलाम ब्याज दी पेलाम आई हलवा गरम बा अली आईना दलम दूधी का हलवा आई खाई थाली बुझी के देतना था तो बताई थाई एक कहता के पानी देथी तौल वाला पियो फिली नल वाला फिली बाकी पैथा लगी आमलू के पानी मांग आरो वाला के 3 रुपया होएगा तू लो बोलता रहो अर्थ के अनर्थ हो जाए फिर पवन सिंह कहले कि देवर तिले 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 देवर तिले तिले डालल अभी ठीक नहीं खे अभी ठीक नहीं खे अब ही कच्चा बालोए बाचा अच्छा से डालल ठीक नहीं हम हो पर साल गौने की होली में भेटाइल बड़ू साली हो बोला कौना ओरिया डाली हां बाकी यहाँ सब फ्रूटी मार्केट धैले हमने की यहाँ अब पियोकर चिन्हे में कितना तेज बढ़े तुरंत पे नहीं का उलट देता रे लूडो नियर कोठा कोठा बनावल बता बहुत तरह के ठीक बा ओरिजिनल देख नंबर कोठा नहीं कर रहा तो बात डुप्लीकेट हो और हम देता रही कि होलिया में माजा लागे लूटी होलिया में माजा लागे लूटी हो देवरा मरल का फुरूटी होलिया में माजा लागे लूटी हो देवरा मरल का फुरूटी दया भइले सरस पुराण भइले दिसी दया भइले सरस पुराण भइले दिसी
जोगीरा बोला यही में। हाँ ये होली है नया जोगिरा हमार जोगीरा तो नहीं बदल जाला अजीत, बदल के हम तनी कहले देखो हमर पर ध्यान दो ध्यान दो गिर गई ताल गिर गई कच्छा भैया कच्छा जोगीरा सारा ए बा भाई बा खड़ी बा फागुन में छूटल बा लाजा सरम में भाई लाजा सरम गला सिपीटा वाला हो गला सिपीटा वाला और बात मत बोली हलो गणासी पिटल हलो पिटली हलो पीट लो आपस ए जी बबुआ एगो रामा 3 साल से मूर्छा गइल एकरा के ठीक करा दे त कनहु अब मुंह से पीट धर्मवीर लो साय लगावे लो फागुन में छूटल बा लाजा सरम में भाई लाजा सरम कराही बजा वाला हो कराही बजा वाला कराई खाली मजबलो काहे करछुल खंहार ना दे कल छुल हाथे खंगार दलो फागुन में छूटल बा लाजा सरम में भाई लाजा सरम चूर फुका वाला हो चूर फुका वाला फागुन में छूटल बा लाजा सरम आ होली में जुलिया है भइल गरम भाई हाय पी के हले गोले न करत होई कहतर कि ना कि सझिया के आइल बा समाइल बावे घर आ बड़का भी जुकारी ई सटोले बा पिचकारी रवा सब नयका उम्र वाला पुरनकी नहीं की देख ले पुरनकी होते होते होतली हस हाँ हजार पीतर के ओकर हजारा नाम रहे हाँ ओकरा बाद काका लो बांस वाला बनावे लगल गिरैया पर से काट दिया हाँ एगो छेद पत्थर क दिया हाँ लकड़ी में कपड़ा लपेट के हाँ मारा जब है पेट का ये बबुआ सराय के रीढ़ के निचला भाग तर ले चल ला तब में दम रहे नु हाँ एक घड़ी के फिचकारी ना ना नयका लोग फिचकारी में दम बा ना चाहे निजवा हो हाँ रंग डलब तब ठीक होई ना तो ऐठाई लो लो। रंग डालियो दे लो में भर देल तो ठीक हो गई हाँ प्रेशर आरामे से मरो हाँ तो 2 बेर प्रेशर बनावता तीसरा बेर कुल रंग अपने लुंगी पर चुआ के लगल दौड़े पूरा की फिचकारी होई पर ए देवर बबुआ है इतना मोट पिचकारी लेके आइल बानी हाँ। और रंग घोरे नहीं खियावत बहुत पतला रंग घोर ले बानी रंग में नु बिकी फिचकारिया से तरका कर सुनी असाई राजा हो असाई अजीत के एगो साली के शादी सेट होत रहे आय है देखो की होत रहे हाँ तो कहले भैया आओ ना तो चलो हम आज हम का भइल बा हाँ गयनी जाता दूल्हा रहले जाने कि केहू लोग तो नहीं खाए 1.5 क्विंटल से ऊपर के मिलिट्री के जवान भर दे पेटे रहे तो अब अजीत वो कहली कि दूल्हा तो नौकरिया बाड़े हम कहली तो बढ़िया नु बा सर्विसमैन बाड़े देहवर बाड़े खाइल पियल देह बिया अजीत वो लेके हमरा के जीजा जी ने कहली अजीत वो लेके गइली अपना बहन के कुंवरकी के हमहू गइनी अजीतो गइले बुचिया दूल्हा पसंद बाड़े कहते कि नौकरी चाकरी धन दौलत तो ठीक बा बाकी बहुत तगड़ा बाड़े देख के डर लागता तो अजीत वो समझावत तरी रामायणी भाषा में चुप सुकुमारी झूठो न डराइल बा टीवी चाहे 56 इंच के होके चाहे 120 इंच के होके रिमोटवा 6 इंच के न तारा घबराए के नहीं
लागे कोनो बोतल नहीं छूटी हो लागे कोनो बोतल नहीं छूटी हो देवरा मरल बा फुरूट लागे कोनो बोतल नहीं छूटी हो देवरा मरल बा फुरूट और बा जुगीरा सारा खानी में दाल चाउर खानी में चौकर हो खानी में चौकर भाला की भाला बाड़ा दुखाला खानी में दाल चाउर खानी में चौकर अजीत में बोल लगा ताश में का जोकर भाई अंतिम पद को है रुको अजीत फगुआ के दिन तनी भर पी ले आदत हो ना बाबा सिर छिटको लगे फरमाइश वही हमारे के बाद में है जन्नी तो अजीत कहने के भाई हो लजालो ठीक है करलो फगुआ आज चली अब तो मूड में अइले तो लगले वो कहानी बताओ कहीं कहले कि हमार ससुर बड़की ड्रेसिंग टेबल ले रहल है हम गलती से पलंग के गुनतारी कवर लगा देले रहन सुहाग रात के दिन रहे भैया केहू से कहियो मौत हम कहे उहे दिन रात के भई कहतरे कि देखो ना गोइनी हो सुहाग रात मनावे मेहरारू के निवस्त्र पर देले रहन अच्छा लंगटे हम हूं चीते उनका के सुता दिए हुए अच्छा हम जेऊ रौन बनावल शुरू कमी माह बन के हां तल हंसते कहां असले रे अरे कहां असले हो तो कहते कि ना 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 काम लगा रो अपन काम लगाई कसी हम दूसरा बात पर हंसनी 12 बजे फिर दोबारा फिर अभी 10 रो ना बन रहे तले फिर हंसते अभी लजाज की काहे ना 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 हम दूसरा बात पर हंसता जब 4 बजे भोर में तेवारा राउंड बनावल शुरू कइले न फिर हंस देलस अब खिसिया गेल कि 2 लफ्ज मारे जल्दी बोल काहे से कहते देखी हम अपना पर नहीं की हंस ना रौरा पर हंसता नहीं काहे अतरवा जब मां बन के रौन बनावता नहीं न शीशवा में लौकता का कुम लो ए महाराज तो सोनू सोनू दिल के हु पता ना गोरी अंगूरी से बोरी बोरी रंग देला ढोरी का जाने को बनासाए कर टूटी हो लागो तो भूलो ना आज फूटी हो देवरा मरल बा फुरूटी